तो गाइज वेलकम टू ए न्यू ब्लॉग। आज आम आसु खजुरी आ खजुरी कंदा खाया तो ये एनवायरमेंट देखी था ये जगह आम काटुचु खजुरी बहुत अल्प मिलला कंदा रिसर्च रे चली आम बर्तमान सुधा आमर आसीचु एबे कोन खजुरी पई राजेश एठी हमर खजुरी कोन कंदा कटा चलीची ए जो पेटड़ा केमति बाहरला पेटड़ा केमति बाहर कंदा काई काई बडे न निश्वासटा बंद करी के समय रहबो देखि फोकस पछ कर देले एडा दीदी को एठी कोन चलची एठी आनंद बेटा तुम कोन करूछ रे आने हमर एठी कोन करची आईवी कोन करूछ एठी बांटिंग करबी कोन करछ मु कहले आनंद बेटा कोन करूछ कजी मु बांटिंग करबी कोन करछ बाबा तमे कोन करिवो तमे बैंकिंग करिवो बांटिंग तमर सला खजुरी कटाकटी आमर एठी पुराना स्मृति सब अछि आम पिला दिनर पुराना स्मृति आमे सब आसीचु आ टाइम हेछि केते हेला टाइम काळे किछि होबनी संध्या रे 4:35 आमे बाहरलु 3:30 रे संध्या रे हेला भी सकाळ आसी मोर एटे फाइनल टच दिया होछि ताको बर्तमान हमर खजुरी कंदा बाहर करिया प्रोसेस चाली ऑन दी वे सो ये केते बडा कुकुरा छेली गुडा कुकुरा अरे आन कोई कुकुरा रे यार मोय के खाइबो आस खजुरी कंदा हमर खजुरी खाई खाई पूरा पेट पुरेला आमे खजुरी खाई की खजुरी कंदा खाई की 10 केजी पूरा खजुरी पूरा अरे खजुरी पत्र खाइबो के काटी पार जाओ काटो पूरा समस्त खाइया पई एडे छिडा है की रेडी है की अछंती पूरा रेडी स्टेडी गो एते जण मनिष खाइबे केति केति भाग पडिबो देखिबा आ खजुरी कंदा हमर केते भाग पडुची आ माड़ी चलो चलो देखिया गोटे थर रे हो मत लागु जा हर हर महादेव अरे एमदी गोडू काटी फड़ी जो आ गाडो आ गोटे दियो ताको मजूरी करी ताको सेपरेट कर अरे तुम मन एडे मो पुआ आसिला बैटिंग करिया पई बैटिंग मो पुआ एठे बैटिंग करिवो तमे तो एते काटी थला नहीं मजूरी ना काटी दे जाओ बाया कोन हां ताको लेयर बाहर करंदी बा हां आ गोटे दियो आउट के हेडो एथरा हाथ रे हबो लास्ट फाइनल पड़ दी जने टाणी धरला इला ही सिखाई परिबो चलो हे पड़ तमे टाण दियो ए पड़ तमे पड़ दी जण अरे 3 जण टाणो बस 2 जण टाण मिसिना हाथ एक टांगिया हटो ये आ गोटे दरकार ए उठो नहीं मालो एपटे राजेश तमे टिके बळ लगा हेला देखिया आम खजुरी कंदाडा केमती हेजी देखिबा टिके आउ टिके आउरे हबो उडा खाली न आउरी बहुत सारा बाहरियो भाउजो पूरा ये नहीं पेशेंस नहीं टेबलडा को दिले एडा की खाइबो खाओ एडा के कोला कोला हे जी एडा ही खाती कोला ही बड़ा ही खाती आ कोन कोला खाऊ पेड़ा देबी न धोई की मु तो नहीं जानी कोन लागे माई टिके दियो टांगाडा भलो लागे धोई दे तो हे जो बगाड़ी बड़ा कहलो ना ताको तो ली जो कोन कहलो पानी बोतल रे तो नाही ना आ क्लीन करा हो जेडे बस हलिया फोड़ा लाई नहीं क्या थी ताको बगाड़ी उठे खाइला रे ताको हिली बोली ये खाया है नहीं मेरे को नहीं पता है मैं नहीं खाऊंगा ई माने सब नहीं जाऊ हेला एबे ताकू फाड़ी दियो तमे भल एक्चुअली भल गच्छ भी बाछिया दरकार हैला
ଯାହା ସବୁ ଆଉ କିଛି କିଛି ହବ ଆରେ ଏଟା ଭଲ ଖଜୁରୀ ଗଛ ନାହିଁ ବାଛି ଶିଖିନାହାନ୍ତି ଆମେ କେବେ ଗୋଟେ ଖାଇଲେ ତମେ ଜାଣିବ ଶୁଣ କିଛି କିଛି ତମେ ଯେତେବେଳେ ଫଳ କିଣ ଗୋଟେ ଗୋଟେ ଜାଗାରେ ଅଙ୍ଗୁର ଗଛ ବାଛି ଶିଖିନାହାନ୍ତି ହେଲା ଖଜୁରୀ ଗଛ ମୁଁ ସ୍ପେଶାଲିଷ୍ଟ ସବୁ ଖାଇଦିଅ ଏଟାକୁ ଦେ ପାଣି ଟିକେ ସଲା ଖାଇସାରିଲ ଟେଷ୍ଟି ଲାଗିଲା ଏଇଟା ହିଁ ଭଲ ଲାଗିବ ଏଇଟା ଏଇଟା ଏ ଟିକେ ଅଛି ଏଇଟା ହିଁ ଭଲ ଅଛି ହଁ ଖାଅ ରେଡି ଷ୍ଟେଡି ଗୋ ଆଇବି କଣ ଖାଉଛ ଇଆଡେ ଦେଖ କଣ ଖାଉଛ କହିଦେଲ ଖଜୁରୀ କନ୍ଦା ବଢିଆ ଲାଗୁଛି ତାଙ୍କୁ ଭଲ ଲାଗୁନି ଏଇଟା ଖାଅ ଏଇଟା ଗୋଡ ପୁରା କିଛି ମତେ ଦିଅ ଚିହ୍ନ ଖାଅ ଖାଉଛ ଖାଉ ଚାଲ ଖାଇ ଚାଲ ବ୍ୟାଟିଂ କରୁଛ କେମିତି ଲାଗୁଛି କୁହ କେମିତି ଲାଗୁଛି ଇଆଡେ କୁହ କେମିତି ଲାଗୁଛି ଭେରି ଟେଷ୍ଟି ଭେରି ଟେଷ୍ଟି ବହୁତ ଟେଷ୍ଟି ବହୁତ ଟେଷ୍ଟି ଟେଷ୍ଟି ଲାଗୁଛି କଣ ଖାଉଛ ମୋ ମୁଣ୍ଡ ରଖିଦେଲା ଭାଇ କଣ ଖାଉଛ ଇଲା ମାସିକି ପଚାରିଦେଲ ଇଲାର ମନ ଭାଙ୍ଗିନି ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆହୁରି ଖାଇ ଚାଲିଛି ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ କରୁଛନ୍ତି ଜଙ୍ଗଲ ଦ୍ୱାରା କିଛି ସରପଞ୍ଚ ୟାକୁ ହିଁ ଖାଇକି ତ ରହିବାକୁ ପଡିବ ନା ମାନେ ଏଠୁ ଖଜୁରୀ ଗଛ ଖୋଜି ଖୋଜି ଆସୁଛନ୍ତି ଛତାଟା ଏମିତି କରିଦେ ଆମେ ଆସିଛୁ ଆମେ କଣ ପାଇଛୁ ଦେଖ ରୁହ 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 ଇଲା ରହ ଟିକେ ଆମେ ଆମେ ଆସିଛୁ ଖଜୁରୀ ପାଇଁ ଖଜୁରୀ କନ୍ଦା ପାଇଁ ଏଠି ଆମକୁ କଣ ମିଳିଲା ଦେଖନ୍ତୁ କଣ ମିଳିଲା ତାକୁ ଏବେ ରେସ୍କ୍ୟୁ କରାଯିବ ସାଙ୍ଗମାନେ ସବୁ ଦେଖ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଗଲା ତା ଜାଗାରେ ତାକୁ ରେସ୍କ୍ୟୁ କଣ କରୁଛ ତମ ମାନେ ସବୁ ଛୁଆ ମାନେ ଆମେ ପୁରା ରେଡି ହେଇକି ୱେଟ୍ କରିକି ରେଡି ହେଇକି ୱେଟ୍ କରା ହେଇଛି ଖାଇବା ପାଇଁ ଖାଲି କନ୍ଦା ରଖିଦା ରଖିଦା ସମସ୍ତେ ମୋ ପୁଅ ପୁରା ଖୁସି ଜଙ୍ଗଲ କୁ ଆସିକି ଜଙ୍ଗଲ କୁ ନାହିଁ ଏଟା ମୋ ମାମୁଁ ଘର ଗାଁ ଗାଁ ର ଜାଗା ଏଇଗୁଡା ସବୁ ଆମର ଗଛ ଆମ୍ବ ଗଛ ଏଇଟା ଗୋଟେ ଏଇଠି ଗୋଟେ ଆମର ଘର ଏଇଠି ସବୁ ଏଇଗୁଡା ଆମ ପୁରା ଆମ ଜାଗା ଏଗୁଡା ସବୁ ମାନେ ଥିଲା ମାନେ ଏବେ ବି ଅଛି ଯାଇନି ପଇସା ମିଳିଲାନି MCL ରେ ଯାଇ ସାରିଛି ଆଉ ଏଇଗୁଡା ସବୁ ଆମ ଜାଗା ସିଆଡେ ବି ଅଛି ଏଇଠୁ ରାସ୍ତା ଆଡୁ ଇଆଡେ ଆଉ ମନ ଧ୍ୟାନ ଦେଇକି ସମସ୍ତେ ଦେଖୁଛନ୍ତି ଦେଖନ୍ତୁ ସବୁ
କନ୍ଦା ଖାଇବା ମନ ଧ୍ୟାନ ଦେଇକି ଦେଖୁନି ଏଇଟା ଖାଇବା ପାଇଁ ପୁରା ଧ୍ୟାନ ମୋର ଧ୍ୟାନ କାହିଁକି ବନି ଏବେ ପୁରା ରଖା ମୋ ପୁଅ ନାଚିବାରେ ବ୍ୟସ୍ତ ଅଛି ଏଇ ଗ୍ଲୋଭ୍ସ ରେ ପୋଛି ପାଛି ଦଉନ